स्वस्तिनतार्धो अरिष्टने स्वस्तिनो बृहस्पति दधातो विद्मयः प्रतिपयो भति भवयो दिव्यन्तरिक्षेपयो दाहापय सतीः प्रतिशः सन्तमयम् विष्णोरः नमसि विष्णोः विष्णोदो अग्नि देवता भादो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्र देवता देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पति देन्द्रो देवता वरुणो देवता देवो शान्तिरन्तरिक्षो शान्तिः पृथिवी शान्ति शान्तिरोहदयः शान्तिः प्रलयः शान्ति विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्ति शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेति विश्वानि देव सविदुरितानि पराजुव जगन्तन्न आसुवः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् कालहर कष्टहर दुःख